और तुस मिगी दस्सो, देना दूना कुछ निं, लैने आह्ले पासै मूंह् बाके दा सारा। इक तरीका ऐ, खाने गी मूंह् बाके दा ते कम्में गी तापे दा। माडल निं, कोई उ'नें स्टेटें दा माडल लेई आएओ कि सारे लोक इ'यां लफंगड़ फिरा दे होन, चुटकियां गुटके पाइयै इत्थै थुक्का दे होन। बुरी हालत करा दे ओ सारे इलाके। तुस मन्नने ओ कि भई हून जम्मू कश्मीर च क्राइम जेह्ड़ा ऐ, ओह् बधेआ ऐ? बहुत ज़्यादा। सर्विस सिलेक्शन बोर्ड दा केह् रोल ऐ? इं'दा गै रोल होंदा ओह् कराने दा। क्या पेपर नेईं छपाई सकदे? पेपर नेईं कराई सकदे? क्या साढ़े लोक सारे चोर न? अगर जम्मू कश्मीर दे लोक भिक्ख नेईं मंगा दे हैन अजें तक्कर, चाहे हिंदू न, मुसलमान न, डोगरे न, जेह्ड़ा डोगरा कोई दस्सो हिंदू, मुस्लिम, सिख, कोई भिक्ख मंगा दा? अजें बी नेईं मंगा दा ऐ। अजें बी अपने ओह्दे अनख भरुख बैठे दा ऐ। थोह्ड़ी बहुत, एह्दा मतलब थोह्ड़ी बहुत रुट्टी आई साढ़े कोल, तुसें साढ़ी रुट्टी बी खोई ओड़ी। और साढ़ियां नौकरियां गिना दे भई एह् बड़े जम्मू कश्मीर च ज़्यादा लोक नौकर न। भई तुसीं अगर अपने लोक नेईं करी सके, थुआढ़ी नलायकी ऐ, तुस लोकें गी भिक्ख मंगा बनाया, साढ़े लोकें नेईं बनाया। जम्मू आह्लें गी ना 371, ना स्टेट, मतलब इ'नें लोकें गी इ'यां रक्खे दा, इ'यां टंगे दा होंदा नी कुतै, टंगे दा, पर टंगी रक्खो इ'नेंगी, ना एह् थल्ले ते ना उप्पर। जम्मू कश्मीर शैह्र थोह्ड़ी ऐ, एह् देश ऐ, देश। देश गी तुस स्टेट निं बनागे, स्टेट दी छुट्टी बनाई ओड़गे। प्रॉपर्टी टैक्स, एह् टैक्स, बिजली दा कराया बधी गेआ, गैस बधी, पेट्रोल डीजल बधी गेआ, दालां बधी गेइयां, सब कुछ बधाई ओड़ेआ। मिगी सनाओ, कारोबार कुत्थै ऐ? Where is the employment? में पुच्छना चाह्न्नां, अस कमजोर कुत्थै, जेह्ड़ा सानूं ठुआलने आस्तै आए न लोक? और अस लोक बेवकूफ ऐं जेह्ड़े इं'दे आखे लग्गियै अपना बेड़ा गर्क कराने और तबाही कराई लेई अपनी आखने। सैपरेट स्टेट जम्मू और 371, एह्दे पर कमेंट्स देओ। नेईं चाहिदी ते मरो। नमस्कार, तुसीं दिक्खा करदे ओ जम्मू लद्दाख विजन ते में आं साक्षी साहनी। इस बेल्लै मेरे कन्नै चौधरी लाल सिंह होर मौजूद न। सब तों पैह्लें सर, बड़ा बड़ा स्वागत थुआढ़ा। शुक्रिया, मेहरबानी। सर, अज्ज तुस गल्ल कीती ऐ जम्मू कश्मीर दे रीसेंट सिनेरियो दी ते कन्नै तुस गल्ल कीती ऐ प्रॉपर्टी टैक्स दे उप्पर, ते केह् तुस आखना चाह्ङन ते केह् मैसेज देना चाह्ङन एडमिनिस्ट्रेशन गी? दिक्खो, सरकारें गी लोकें दी दुख तकलीफ दा ध्यान होना चाहिदा, बजाए कि लोकें गी रोज दुख बधाओ, तकलीफां बधाओ। प्रॉपर्टी टैक्स, एह् टैक्स, बिजली दा कराया बधी गेआ, गैस बधी, पेट्रोल डीजल बधी गेआ, दालां बधी गेइयां, सब कुछ बधाई ओड़ेआ। मिगी सनाओ, कारोबार कुत्थै ऐ? Where is the employment? अस पैह्लें सैकंड नंबर होई सकदा, हून फर्स्ट नंबर पर निं आई गेदे होई। बच्चें दी बेरोजगारी इन्नी बधी चुकी दी ऐ, इन्नी बधी चुकी दी ऐ, बच्चे घर खज्जल खुआर होई गेदे न। और तुस मिगी दस्सो, देना दूना कुछ निं, लैने आह्ले पासै मूंह् बाके दा सारा। इक तरीका ऐ, इक ढंग ऐ बाई the वे, कोई इक नौकरी दस्सै जेह्ड़ी इ'नें बच्चें गी दित्ती ऐ। सड़कें पर बच्चे न, डेली बेसिस सड़कें पर लोक रिटायर होइयै बापस जा दे, उ'नेंगी पक्का निं करा दे। उ'ऐ क्हावत ते निं बनी गेई कि भई लैने गी मूंह् बाके दे ते कम्म करने गी ताके? कम्में गी, आखदे न, खाने गी मूंह् बाके दा ते कम्में गी तापे दा, है ना? जी, जी। तुस सिक्खा दियां, पता, ठीक ऐ। नहीं, थोह्ड़ा बहुत में ट्राई कीता, क्योंकि डोगरी च थोह्ड़ा मेरा एक्सेंट वीक ऐ, पर चलिए, कोई नहीं। नहीं, नहीं, ठीक ऐ, शैल ऐ, शैल ऐ, शैल ऐ। शुक्र ऐ कोई बोला दा ते है नहीं, शुक्र ऐ। हून जिसलै गल्ल करी जा दी ऐ प्रॉपर्टी टैक्स दी, हां जी। सारे पासै इक गै गल्ल होआ दी ऐ कि भई जम्मू कश्मीर जेह्ड़ी ना हल्लै प्रॉपरली यूटी बनी दी ऐ ते ना हून स्टेट रेही ऐ, हल्लै ट्रांजिशन मोड ते चला दी ऐ, ते इसी कि'यां कंपेयर करी सकदे आं चंडीगढ़ कन्नै? दिक्खो, चंडीगढ़ इक शैह्र ऐ, चंडीगढ़ इक शैह्र ऐ। ओह् शैह्र च यूटी जेह्ड़ी उ'नें बनाई दी ऐ, ओह्दी अपनी ओह् इन्नी हारी ऐ। जम्मू कश्मीर शैह्र थोह्ड़ी ऐ, एह् देश ऐ, देश। देश गी तुस स्टेट निं बनागे, स्टेट दी छुट्टी बनाई ओड़गे। बेसिकली इ'नेंगी समझ निं ऐ, इ'नें एरिया दिक्खेआ ही निं ऐ। इक प्हाड़ी चढ़ने दे आह्ले मत्त मरी जा, पता लग्गेआ अस रौह्ने कुत्थै आं। इस करियै जम्मू कन्नै इस किस्म दी ज्यादती करनी, इस स्टेट गी यूटी च लेआना, एह् कोई मकसद निं ऐ। और इक साढ़ा ताज ऐ मुल्क दा, उसी तुस जीरो कर देगे, एह् गल्ल निं चलदी। और असली गल्ल एह् ऐ कि तुसेंगी कि'यां राइट मिली गेआ कि बगैर लोकें गी पुच्छे मंगे तुसें स्टेट तोड़ी ओड़ी साढ़ी? फिर थुआढ़े कोल केह् डिजाइन हा कि स्टेट कैसी होनी चाहिदी, कैसी होनी चाहिदी साढ़ी स्टेट? पे तुसें इ'यै नेही स्टेट बनाई। लद्दाखियें अपनी मंग मंगी, उ'नें आखेआ असें यूटी चाहिदी, लेई लेई। हून अपनी ओह् आखदे नेईं, हून असेंगी सिक्स शेड्यूल बी चाहिदा ते स्टेट बी चाहिदी। ते एह् गौरमैंट उं'दे डरियै आखा दी 371 लेई लैओ। जम्मू आह्लें गी ना 371, ना स्टेट, मतलब इ'नें लोकें गी इ'यां रक्खे दा, इ'यां टंगे दा होंदा नी कुतै, ओह् टंगे दा, पर टंगी रक्खो इ'नेंगी, ना एह् थल्ले ते ना उप्पर। इस करियै अस चाह्न्ने आं कि जम्मू दे सारे लोक यूनाइट होन, किट्ठे होन, इं'दा मकाबला करन, चाहे बच्चे न, चाहे बजुर्ग न, चाहे माता न, चाहे भैनां न। बच्चें दी जे गल्ल की जा ते थुआढ़े सामने सारा सिनेरियो ऐ कि एपटेक दे विरोध च जेकेएसएसबी एस्पिरेंट्स जेह्ड़े हैन, प्रदर्शन करा दे बड़ी देर दे। उं'दा इक्को आखना ऐ कि भई एपटेक गी रोल बैक कीता जा। ते थुआढ़ी केह् राय ऐ एह्दे उप्पर? तुस सपोर्ट करदे ओ? 200%। उं'दी ते सपोर्ट की निं करनी? बच्चे न साढ़े, ओह् गलत बी आखदे तां बी उं'दे कन्नै, लेकिन ओह् बिल्कुल स्हेई आखा दे। अगर गलत आखन ना साढ़े बच्चे, सारे बच्चे, कि बच्चे इन्ने तंग न, इन्नी बुरी हालत ऐ बच्चें दी, पढ़े लिखे, क्वालीफाइड, पोस्ट ग्रेजुएट, सारियां डिग्रियां, पढ़दे बारी एह् होई गेआ, इन्ना दूर पुज्जे, अज्ज खज्जल न, बिल्कुल, बिल्कुल खज्जल न। नशा इन्ना बधी चुके दा ऐ, बच्चें दी हालत इन्नी खराब ऐ, इन्नी दयनीय, और मां प्यो दे कलेजे बाह्र आए दे न। एह् पोजीशन गौरमेंट ने करी ओड़ी दी ऐ। और में गलाना चाह्न्नां कि तुसीं पब्लिक सर्विस कमीशन बनाए दा कैह्दे आस्तै? एह् कंपनियां रक्खनियां, एह्दा केह् कम्म ऐ? What is the role of this? Service selection board दा केह् रोल ऐ? इं'दा गै रोल होंदा ओह् कराने दा। क्या पेपर नेईं छपाई सकदे? पेपर नेईं कराई सकदे? क्या साढ़े लोक सारे चोर न? जम्मू ते जम्मू कश्मीर दे सारी दुनिया चोर बनाई ओड़ी तुसें, हैं? तुसीं साढ़े पर इल्जाम ला दे ओ भई लोकें जमीनां बलदियां तां चोर, हैं? लोकें इ'नें पैह्लें परसैप्शन फिट कीती दी ऐ पूरे देश च कि जम्मू कश्मीर खाई गेआ। भाई, केह् खाद्धा ऐ? केह् खाद्धा ऐ? अगर जम्मू कश्मीर दे लोक भिक्ख निं मंगा दे हैन अजें तक्कर, चाहे हिंदू न, मुसलमान न, डोगरे न, जेह्ड़ा डोगरा कोई दस्सो, हिंदू, मुस्लिम, सिख, कोई भिक्ख मंगा दा? अजें बी निं मंगा दा ऐ। अजें बी अपने ओह्दे अनख भुक्ख बैठे दा ऐ। थोह्ड़ी बहुत, एह्दा मतलब थोह्ड़ी बहुत रुट्टी आई साढ़े कोल। तुसें साढ़ी रुट्टी बी खोई ओड़ी। चोरियां, स्नैचिंग, एह् चेन, एह् दुनिया भर दा कम्म खोह्ली ओड़ेआ इत्थै आइयै। मतलब केह् इस चीज दा? जेह्ड़ी स्टेट अच्छी ही, एह्दी नकल करनी, होर स्टेटां बी एह् निं बनानियां हां। तुसें बजाए इस स्टेट दा मॉडल निं, कोई उ'नें स्टेटें दा मॉडल लेई आएओ कि सारे लोक इ'यां लफंगड़ फिरा दे होन, चुटकियां गुटके पाइयै इत्थै थुक्का दे होन। बुरी हालत करी दे ओ सारे। मतलब, तुस मन्नने ओ कि भई हून जम्मू कश्मीर च क्राइम जेह्ड़ा ऐ, ओह् बधेआ ऐ? बहुत ज़्यादा। साढ़े ते क्राइम था ही नहीं इधर। तुसें पता होना चाहिदा, जम्मू ते वैसे ही क्राइम नहीं। साढ़े अजें बी धियां भैनां कुड़ियां, तुस कुड़ी ओ, तो इसलै इंटरव्यू लै दियां, शामीं रातीं किन्ने लेट जंदियां, तुस किन्नियां सुरक्षित ओ अज्ज बी? और मिगी दस्सो, जेह्ड़े हालात बनदे जा दे न, क्या बंदा सोची सकदा ऐ कि जेह्ड़े हालात बना दे न, और इन्ने नावाकफ लोक इसलेई सड़कें पर न, और ऐसे लोक न जि'नें लोकें गी 100, 200, 500 रपेऽ जिंदे इलाके दे अंदर इस किस्म दे क्राइम होंदे न, ते साढ़े इलाके दा केह् बनग? में डाक्टर, में थोह्ड़ा आउट ऑफ the topic जानी आं, पर सिंस हून क्राइम दी गल्ल छिड़ी पेई ऐ, ते डाक्टर सुमेधा दा जेह्ड़ा केस होआ, ओह्दे बारै तुस केह् सोचदे ओ? एह् सारी इक इफैक्ट पौंदा ना, बुरी चीज दा असर जेह्ड़ा जा दा, और एह् बड़ी भारी ज्यादती ऐ, बड़ा भारी जुल्म ऐ। और साढ़े च कुड़ियां, अस, तुसें पता, पैरें हत्थ लाने आं। थुआढ़े कन्नै अगर मेरा पैर छ्होई जाना, में तां परे परे रक्खे दे पैर अपने, कि मिगी 10 बारी बंदने पौना तुसेंगी। क्यों? तुस साढ़े कंजक ओ, साढ़ी इज्जत ओ, साढ़ी रिस्पैक्ट ओ। एह् साढ़े अंदर ऐ, जम्मू दे खित्ते दे लोकें दे अंदर, साढ़े अंदर ऐ। और इस्सै बजह नै साढ़ा सुरक्षा रेही नेचर। राजे महाराजे दे जमाने च लोक सुन्ने दी लदोई दी जंगलें जंगलें जनानियां चली जंदियां रेहियां, कोई पुच्छने निं, पुछदा निं रेहा। अज्ज पोजीशन खराब होंदी जा दी ऐ, अज्ज पोजीशन डैमेज जा दी ऐ। नेईं ते जे जम्मू कश्मीर दे सिनेरियो च परतियै बापस आने आं ते हून सारी जनता इक्को गल्ल आखा दी ऐ कि जेह्ड़ी पिछले, मतलब स्पैशली महाराजा जी दे टाइम ते कन्नै कांग्रेस दे टाइम उप्पर एह् नेही सिचुएशन जेह्ड़ी ऐ ना, ओह् कदें दिक्खने गी निं मिली, जेह्ड़ी पिछले 8-10 सालां तो दिक्खने गी लोकें गी मिला दी, क्योंकि सिचुएशन इन्नी खराब होई गेई ऐ। एक्चुअल चाहिदा हा कि जेह्ड़ा पिछली खराबी ही, ओह्दे कोला अच्छा करना हा। इ'नें केह् कीता, इ'नें ओह्दे कोला हजारां गुणा दूर चली गे न। चाहे तुस क्राइम दी गल्ल कर लो, करप्शन दी गल्ल कर लो, और मैंह्गाई दी गल्ल कर लो, बेरोजगारी दी गल्ल कर लो, तुस कुसै बी स्फेयर च जागे, you feel, तुस, you are feeling, क्योंकि तुस इत्थै र'वा दे ओ, तुस ते घर अपने बी दिक्खा दे ओ, आपूं बी दिक्खा दे ओ। और साढ़ियां नौकरियां गिना दे, भई एह् बड़े जम्मू कश्मीर च ज़्यादा लोक नौकर न। भई तुसीं अगर अपने लोक नेईं करी सके, थुआढ़ी नलायकी ऐ, तुस लोकें गी भिक्ख मंगा बनाया, साढ़े लोकें नेईं बनाया। साढ़े इत्थै कारोबार जिस तरीके दा लोकें कीता, थोह्ड़ा कीता, मता कीता, इज्जत मान कन्नै कीता। हैं, साढ़े कुसै सड़का पर खड़ोइयै शराब निं इ'यां कोई पलोंदी, जि'यां इं'दे सारे बड्डे शैह्रें शरेआम सड़कें दी बुरी हालत ऐ। साढ़ा बंदा शर्म करदा, हर चीज़ दी शर्म करदा। ते सोआल एह् ऐ, अगर कोई इलाका इक अच्छा बने दा, मिगी सनाओ, एज ए गर्ल्स तुसेंगी पता होना कि मेल फीमेल दी रेशो जेह्ड़ी ऐ हिंदुस्तान च सारें कोला अच्छी रेशो जम्मू कश्मीर च ऐ, जम्मू च ऐ, राइट? एह् गुजरात आह्ली मॉडल लेआन, ओह्दी केह् हालत ऐ? अगर एह् यूपी बैठदा, ओह्दा केह् हाल ऐ? हरियाणा दी लैन ते ओह्दा केह् हाल ऐ? में पुच्छना चाह्न्नां, अस कमजोर कुत्थै जेह्ड़े सानूं ठुआलने आस्तै आए न लोक? और अस लोक बेवकूफ ऐं जेह्ड़े इं'दे आखै लग्गियै अपना बेड़ा गर्क करा ने आं और तबाही कराई लेई अपनी आखने ने। इस करियै अपनी इकनामिकल कंडीशन साढ़े कोल म्हल्लै खड़े होई जाओ ना, अपने छत्ते चढ़ी जाओ ते मकान दिखगे सारे, बड्डे आदमी दा मकान बी कोई दो त्रै कमरे गै बद्ध होङन। एह् निं कुसै दे 200 कमरा ऐ, 400 कमरे आह्ला बंदा नेईं। ते मतलब परतियै गुलामी आह्ली सिचुएशन परतियै आई गेई हून। एह् असेंगी उस पासै लेई जा दे न। लेकिन अस डोगरे आं, असें उसलै अंग्रेजें निं मन्नेआ, इत्थै घुसन दित्ता, मुगलें गी निं आन दित्ता। एह् भलेखे च न, एह् धोखे च न, एह् बड़े धोखे च न। इस करियै इक बी सीट इ'नेंगी लब्भी जा ते गल्ल करेओ। 50-50 लै दे, हून कैंह् निं बलोआ दा अजकल? की निं इलैक्शन करा दे? हालत केह् होई जंदी इसलै? तो इस करियै ओह् सारा इल्जाम चुक्कियै his excellency, his excellency. भाई, who appointed His Excellency? Who is appointed? कु'न लेआंदा इ'नेंगी? स्टेट कु'न तोड़ी? क्यों तोड़ी? और इस किस्म दे हालात क्यों बनाए तुसें? जी जी। धन्यवाद। में इक चीज़ होर थुआढ़े कोला जानना चाह्गी, क्योंकि एपटैक दी जेह्ड़ी गल्ल होई, एह् बी सारी गल्ल होई, ते हून जेह्ड़ी ऑल पार्टी मीटिंग होई दी ही, तुस उद्धर हैनी हे, क्यों? में निं गेआ उत्थै, में निं गेआ क्योंकि मेरी पुंछ मीटिंग ही, इस करी निं गेआ। तुसें आखेआ गेदा हा कि भई तुस आएओ। हां, मिगी तारागामी साहब ने फोन कीता, में आखेआ में निं आना, कन्नै मिगी गुस्सा बी औंदे होर, में ते उद्धर मेरी मीटिंग अपॉइंटमेंट होई दी ही पैह्लें गै, पुंछ में टाइम दित्ते दा हा उं'दा, ओह् कनक्लेव खराब होई सकदा हा। फिर में निं समझदा कुसै बेइज्जती कीती जा। अगर कोई छोटा आदमी कोई प्रोग्राम रखदा ऐ ते उसी कमिटमेंट करी ओड़दे, ओह्दे बाद बड्डा सनेहा ते चली जाओ, ओह् गल्ल साढ़े कम्म च निं ऐ। नंबर दूआ, पिच्छें राहुल दी यात्रा चला दी ही, ते उस यात्रा च इ'नें पंगा कीता इस्सै फैमिली ने, ते में इं'दे घर जाई लैना केह् हा उत्थै? This is very clear. ते कन्नै जेह्ड़ी सिचुएशन बनी दी ऐ, ओह्दे पर पिछले दिनों दिक्खेआ गेआ कि भई जम्मू बंद दी कॉल दित्ती गेदी ही, ते उस बेल्लै तुस, अस मन्नने आं कि जम्मू हैनी हे तुस, ते फिर बी तुस मेरी ओह्दे नै मुड़े कन्नै गल्ल होई, जेह्ड़ा लड़ाई लड़ा, मेरा अजीज ऐ ओह्, मेरी बिलावर दा, कठुए दा रौह्ने आह्ला ऐ, उच्चे पिंडा दा। मेरी सवेरे बी गल्ल होई, भी दस कोई सेवा ऐ, कोई गल्लबात ऐ, कोई बी तकलीफ ऐ, कोई परेशानी दस, कुसै किस्म दी। यानी अज्ज साढ़ी हियरिंग ऐ कोर्ट च, ते अस सारे कोर्ट च, हाई कोर्ट च जाना ऐ। में कोई दिक्कत हो, कोई गल्लबात हो, एह् निं सोचेआं कि अस ते इत्थै आए निं, क्योंकि में पुंछ गेदा हा। कदें में तुसेंगी फोन कीता, मिगी पता लग्गी गेआ कि तुस पुंछ ओ। This is very clear. ते जंदे जंदे आखिरी सवाल, जेह्ड़ी जनता असें इस बेल्लै दिक्खा दी ऐ, ते उ'नेंगी केह् मैसेज देना चाह्ङन? मेरा मैसेज बड़ा क्लियर ऐ, अगर सारियें बमारियें कोला बचना चांह्दे ओ ते जम्मू गी सैपरेट स्टेट पर आओ और आर्टिकल 371 पर आओ। अगर अस एह् लोक लेई लैगे, असें कोई किसे किस्म दी डिफिकल्टी निं रौह्ग, मुश्कल निं रौह्ग। धन्यवाद। और साथ देने पर चौधरी लाल सिंह। चलिए, बड़े बड़े शुक्रिया, तुस अपना कीमती वक्त साढ़े कन्नै जाहिर कीता। कोई निं, अपना बच्चा ऐ, थुआढ़े कन्नै करना, कु'दे कन्नै करना? जि'यां चौधरी लाल सिंह होरें ने आखेआ कि 371 होनी चाहिदी, तुसें केह् लगदा, 371 होनी चाहिदी कि नेईं होनी चाहिदी? सैपरेट स्टेट जम्मू होनी चाहिदी, एह् बी सैपरेट स्टेट जम्मू और 371, एह्दे पर कमेंट्स देओ। नेईं चाहिदी ते मरो। तुसें सुनी लेआ उ'नें केह् आखेआ कि भई 371 चाहिदी ते कन्नै सैपरेट स्टेट जम्मू चाहिदी कि नेईं चाहिदी। जनता करे कमेंट, जनता करे एह्दा सवाल। ते दिखदे र'वेओ जम्मू लद्दाख विजन, साक्षी सानी दी रिपोर्ट। नमस्कार।